पर्यन्ता एकराडिति यदस्कां बलवन्तं महस्तं नमेव राज्यधर्मोव संकीर्णाकस्मरणं सुमङ्गल्यं सर्वं ॐ अघोरेभ्यो दघोरेभ्यो सुरघोतरेभ्य सर्वेभ्य सर्वसर्वेभ्यो नमस्ते ऋतुरूपेभ्यः श्रीमहासरस्वतीदेवी नमः। ओम पंचदेवताभ्यो नमः आवाहिता पंचदेवताभ्यो नमः। ओम सहस्रदेव्यै नमः। ओम गौरीदेव्यै नमः। ओम इंद्राणीदेव्यै नमः। ओम गंगश्री ओम गंगादेव्यै नमः। पंचदेवताभ्यो नमः। ओम प्रज्ञादेव्यै नमः। ओम महासरस्वतीदेव्यै नमः। नमः नीरदर्शयामि नमस्करोमि। ओम जातवेदसे सुनवाम सोममरातीयतो निदहाति वेदः सनः परशुदुर्गानि विश्वानादेव सिन्धुं नृताग्निः तामग्निवर्णं तमसा ज्वलन्तीं वैरोचिनीं कर्मपरेषु दुष्टां दुर्गां देवीं सर्वमहं प्रपक्षे सुखदर्शय नमः। अग्ने त्वं वारयानव्यो अस्मान् दुर्गाणि विश्वा कोचपृथ्वी भवलानुर्वी भवातु अकाय नयाय संयोः विश्वायन दुर्गः जातवेद सिन्धुना वृतादिवर्षे अग्नि अत्यपन्मसात् महानास्मावोचिता तनूनां पतनाजितकं सहमानमुग्नमुग्निं हवे परमसहस्तात् सनः परशुदुर्गान् विश्वा श्यामदेवो अधिदुतात्यग्निः पत्नोषमेज्योद्धरिशनाश्च होतानव्यसश्चि स्वां जाग्ने तनुवं विप्रियां स्वां समभ्यं भगवान् यजस्वा गोवशिष्ठमैजो निषित्वं तवेन विष्णुमसञ्चरेमां नागस्य विष्णुमसंसानो वैष्णवीं लोहितवादयन्ताम् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। ॐ जातवेदसे सुनवाम समरातीत निदहातिवेदः सनः परशुदुर्गान् विश्वानामेव सिन्धुदुर्गादेग्निः आमग्निवर्णं तपसा ज्वलन्तीं वैरोचनं कर्मफलेषु दुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये। सुतरसदस्यै नमः। अग्ने त्वं वारयानव्यो अस्मान् स्वस्य दुर्गान् विश्वा पूजबुद्धि भुवनानुवृत्ति भवातो तनयाय संयोः विश्वायन दुर्गः जातवेद सिन्धुना कृतादिवर्षे अग्ने अतिवन् हंसा ग्रहणास्मवोजिता तनूनां पतनाजितकं सहमानमुग्रमग्निं भूमि परमसहस्तात् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। ॐ सरस्वतीदेव्यै नमः। सुवर्णदिव्यं हन्तपुष्पं समर्पयामि। तीन अंदर